जय जोहार संगवारी हो, हमन जावत हन आज मार्केट दुबई के। फिर हमर साथ में है मिस्टर मनोज सर। नमस्कार। मिस्टर मुन्ना लाल साहू जी और साहू कृष्णा। फेर भक्कम मजा होइया हे संगवारी हो, काबर के अब खरीदारी करे के बेरा हो गे, जाए के बेरा म तो जमजम इलेक्ट्रॉनिक्स म मिलथे कहीं कुछ मोबाइल। मीना बाजार एरिया। देख लेथन का का मिलथे सबो संगवारी। तभे दुबई के मजा आही ना। हाँ। तो हमन तैयार हो गए हन और चलत हन एदे गाड़ी में बैठ के। और हमर साथ में टैक्सी ड्राइवर हवे, वो नेपाल रहिथे, बात करेन तो नेपाल के हरे वहाँ। बने रहो, आगे वो दिखाबो। ये सैर करावत जात हन आप मन ला रोड में। ये रोड के सैर करावत लेगत हन, आप मन देख सकत हव, बहुत बेहतरीन रोड हे और आनंद आ जाथे यहाँ के रोड ला देख के। बीच बीच में आप ला बतात रहिबो रोड के बारे में। ओवरब्रिज हे, भयंकर ओवरब्रिज हे यहाँ तो। अउ अपने अपने हेम ज़्यादा जाथे यहाँ, गाड़ी मोटर में हारन सुने ल नहीं मिले। हारन कहूँ बज जाही तो जुर्माना हे। अउ अपने लेन में ही जाथे, अउ इखर खड़ा भी होही ना, तीर में खड़ा नहीं होवय, लगभग 3-4 मीटर की दूरी में खड़ा होथे। ये टाइप के यहाँ के व्यवस्था हे, बहुत बेहतरीन व्यवस्था हे। धीरे धीरे बढ़त जात हन। और फिर बुर्ज खलीफा दिखथे एमेर ले, थोड़ा दूर जाबो तहाँ दिखे ल धर लिही। देख सकत हव, ये ओवर ब्रिज हे, बहुत सारा ब्रिज, बहुत घुमावदार, एक के ऊपर एक ब्रिज बने बने हे। और ये देख सकत हव, बिल्डिंग कितना बड़े बड़े हे। वो दे दिखत हे बुर्ज खलीफा के बिल्डिंग ह। अइसने गगनचुंबी इमारत दिखे ल मिलथे इहें। बिल्कुल देख सकत हव आप मन, वो दिखत हे बुर्ज खलीफा, जेकर आसपास जाए के मौका लगे रहिसे, पिछले बार गे रहेन, ए बार तो जाए के मौका नहीं लगत हे। यहाँ मेट्रो ट्रेन भी बढ़िया हे, वापसी में आए के योजना हे मेट्रो ट्रेन में, ओकरो आप ला देखाबो, मेट्रो ट्रेन के सफर भी कराबो यहाँ। हाँ, तो ऐसे टाइप के यहाँ के व्यवस्था हे। जावत हन मीना बाजार एरिया में, वहाँ फिर से देखबो आज का का होथे। हमर संगवारी मन सोना चांदी ले के विचार हवय, तो ओकरो दर्शन कराबो। और सोना चांदी खरीदबो कहात हे, मोबाइल लेबो कहात हे मनोज सर ह। तो आज जोरदार खरीदी होही। अउ आज इहाँ नेशनल डे घलो हे, तो कुछ छूट वगैरह भी देथे। अउ इहाँ तो कुछ भी सामान लेबे, ये आप ल दिखत हे म्यूजियम, ये ह फ्यूचर म्यूजियम, मुंदरी के आकार में दिखत हे, आप देख सकत हो, बहुत प्रसिद्ध हे। अइसने बहुत सारा यहाँ देखे के लायक म्यूजियम हवय। आगे जात जाबो तो एक अउ मिलत जाही, बतावत जाबो। तो सर जी, आज मोबाइल लेना हे, जमजम जाबो कहात हे, देखथन आज कतेक भीड़ हे जमजम दुकान में, जमजम इलेक्ट्रॉनिक में। ये दुबई फ्रेम हे, ये भी एक म्यूजियम हो दिखत हे ना, और फ्रेम बरोबर, फोटो फ्रेम बरोबर वही हरे। हमन पहुंच गए हन मार्केट एरिया। अरे, सोना चांदी के दुकान में जावत हे। मनोज सर घलो हवय संग में। ओहू मोबाइल ले बर तुकतुकाय हे। मैं किंदरत हूँ, तुकतुकाय हूँ। मोबाइल ले बर तुकतुकाय हे एकदम। एक जगह कहिथे कि 1100 दिरहम कहिथे, अउ एक झन ऑफर में देबो कहिथे तो 50 रुपया ज्यादा में देबो। ज्यादा ऑफर हे। ऐसे आनी बानी सरकारी योजना भोरा म डार के गड्ढा म खोजना बरोबर काम चलत हे। सोना खरीदत हे मन। सोना दुकान में पहुंचे हैं। सेम जी लो। फेर एक घाव मैं हा जमजम इलेक्ट्रॉनिक के आसपास आ चुके हंव, आप देख सकत हव। और आज नेशनल डे के नाम से बहुत भीड़ हे, तो जमजम इलेक्ट्रॉनिक ओदे दिखत हे, देख सकत हव। अंदर जाके भी देखाबो आप ला, बहुते भीड़ दिखथे उहाँ। नेशनल डे में बहुत कुछ इनाम वगैरह देत रहिथे एमन ह, तो अंदर घुस के देखाबो। और ये बहुत प्रसिद्ध दुकान हे भाई दुबई के, जेन ला पूछबे तेन सब यूट्यूब में देख के जमजम इलेक्ट्रॉनिक जाबो कहिथे। हमर संगवारी घलो हे, मोबाइल लेबो कहत रहिसे मनोज सर ह, तो पता करबो। साहू जी घलो हे दे, उहू ह फोटो उटू खींचे हे, लइका मन बताथे जमजम के बारे में गोठियाथे कहिके। तो अंदर देखथन, वहाँ देख कितना भीड़ हे, वहाँ दे, ये भयंकर भीड़ हे यहाँ दे, बात करे के भी समय नहीं, इतना भीड़ हे, देख सकत हव आप। आज नेशनल डे मनात हे यहाँ और इतना भीड़ हे, अरे बाप रे। हमन तो आधा घंटा देखे रे भैया, चांसे नहीं लगिस गोठियाए के, तो हमन दूसरा दुकान आ गेन दे, वही आसपास में हे। ये दुकान में आके फिर हमन ह देखत हन, आईपैड भी ले हंव मैं ह। और हमर संगवारी मन तो मोबाइल नहीं लीस, समझ नहीं आइस रेट ह, तो ऐसे हवय। एहू मन कुछ आईपैड और हेडफोन बड्स ले हे। फिर हमन पहुंच गेन सोना दुकान। सोना दुकान में देख सकत हव आप मन ह, बहुत बढ़िया बढ़िया डिजाइन के हार हे सोना के, शानदार शानदार हे। आप ला देखात हंव मैं, चैन वगैरह भी अच्छा अच्छा हे, ये कंगन वगैरह भी हे, चूड़ी कंगन और चैन हे, ये हार हे और बेहतरीन बेहतरीन डिजाइन के हे। और इहाँ ले 20 ग्राम सोना ही लेके जा सकत हन हमन ह। ये मन ला देख सकत हव आप मन, ये चैन हे, तो ये हार भी हे, रानी हार चाहो, लाकेट लेव, बढ़िया बढ़िया हे। ये दे हमर संगवारी मन मोल भाव करत हे, कृष्णा साहू सर हे, ये मनोज सर जी हे। ये दे, एमन ला देखाबे कहात हे, घर में जाके देखाबो सबला, मैडम मन ला देखाबो, पसंद करही तहाँ फिर अगले बार आबो त ऑर्डर करबो कहात हे। अभी देखबो, अंगूठी वगैरह, चैन वगैरह लेवत हे सर जी मन ह। अब रेट ह तो अंतर नहीं हे संगवारी हो, काबर कि गोल्ड के रेट हे जेन ना, वो इंटरनेशनल रेट हे, इहाँ जीएसटी वगैरह नहीं लगे। और कुछ वैट लगथे जेन ह एयरपोर्ट में वापस भी हो जाथे। ओकर सेती 20 ग्राम लेके अथॉरिटी हे यहाँ से सोना ला, और महिला मन बर 40 ग्राम, एकर से ज़्यादा हमन नहीं ले सकन। तो ये देख सकत हो डिजाइन यहाँ के, बहुत बेहतरीन बेहतरीन डिजाइन हे। अब वो मोबाइल में हमन कतेक ले देखाबो, अब छोटे छोटे दिखत होही, समझ में नहीं आत होही, लेकिन हवय बढ़िया बढ़िया। यहाँ 24 कैरेट, 22 कैरेट के अलग अलग हे। और यहाँ तोला ह 11.46 ग्राम के तोला होथे। हमर यहाँ 10 ग्राम के मानथे, यहाँ 11.46 के होथे। ऐसे हे। हमन अभी से सोना ले हन। यही दुकान में। यही दुकान में। हाँ, बढ़िया दिखत सोना। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। सोना। हाँ। ये सुघर हे। महिला मन के बहुत पसंद आही। हाँ, आही तो गा। तुम तो कयामत कर देहू लगत हे। ओमन तो का के हमला, हमू ला इसने चाही, ऐसे कही तब का हो जाए? ज्यादा ज्यादा तो लग ले। इसने डिजाइन चाही, ऐसे कही। कैसे? इसने डिजाइन चाही, ऐसे कही तब फिर का होही?